छत्तीसगढ़ में कलाकारी के नाम पर एक ऐसा धब्बा जो कि हमारी कला, हमारी संस्कृति और हमारी अस्मिता को शर्मसार। रंभा मेनका, मैं हूँ तोर मल्लिका। मैंने अभी तक छत्तीसगढ़ी गाने में इससे ज्यादा अश्लील वीडियो मैंने जिंदगी में, पूरे जिंदगी में मैंने अभी तक नहीं देखा। अश्लील गानों और डबल मीनिंग गानों का विरोध हो रहा है और वहीं दूसरी तरफ डबल मीनिंग दूसरे नए गाने आ रहे हैं। चल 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 तोला ओयो, तोला ओयो ले जाहूं आधा रात के। संगवारी हो, मैं ह देखे हूँ अजय नेताम भाई के एक ठक वीडियो, अउ वीडियो में अजय नेताम भाई ह जे चीज केहे ना, एकदम काबिले तारीफ हावे। अश्लील गानों और डबल मीनिंग गानों का विरोध हो रहा है और वहीं दूसरी तरफ डबल मीनिंग दूसरे नए गाने आ रहे हैं। छत्तीसगढ़ में जे चीज के विरोध पूरा जोर शोर के साथ चलत हावे ना, वही चीज ला करत हावे आदमी मन ह बिना शर्म के। ना ओमन ला एफआईआर के डर हावे, ना आदमी मन के गुस्सा के, कोई फर्क नहीं पड़त हावे। अब सुनो, जिन चीज के बात अजय नेताम भाई अपन वीडियो में करे हे ना, सोचेंव ये वीडियो ला देख के सीधा कमेंट कर देंव, लेकिन फिर सोचेंव, I am the video creator। English थोड़ा गड़बड़ है, चला लो, एक धमाकेदार वीडियो ही बना लेता हूँ कहिके। अंग से अंग लगा ले, मया जम के बरसा। पता है मोला ये वीडियो के बारे में थोड़ा भी पता नहीं रहिस। अजय भाई के वीडियो ला देखे हूँ, फिर जाके यूट्यूब में ये वीडियो सॉन्ग्स ला देखे। सच कहूँ तो मोला भी यकीन नहीं होइस यार, ये लेवल के अश्लील वीडियो हमर छत्तीसगढ़ में भी बन सकथे कहिके। अउ भाई ये गाना, गाना नहीं हो यार, अश्लीलता की दुकान हरे। ये ला तो फैमिली के साथ छोड़ो, अकेला में भी देखे भाई शर्म आ जाए। पूरा मानसिकता ही चेंज करके रख देथे ऐसे वीडियो मन। जवा हसहू, ये गाना पूरा बोल्ड गाना हरे यार। अउ ये गाना है ना, 3 माह होगे यूट्यूब में रिलीज हो गए है अउ 2.5 मिलियन व्यू हावे, मतलब ये गाना ला हम ही मन वायरल करे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अउ भाई अजय भाई के कंफर्मेशन के लिए बता देथंव, ये वीडियो है ना यूट्यूब में अभी भी हावे, डिलीट नहीं होए हावे। अउ यूट्यूब के चैनल के नाम हावे असिन म्यूजिक चैनल। अब बात करथन दूसरा गाना के। चल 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 तोला ओयो, तोला ओयो ले जाहूं आधा रात के। गाना के नाम हावे ओयो लेके जहूं। ओयो लेके जहूं फैमिली सॉन्ग, सीरियसली भाई, एक बार तो सोच लेते हो कि ये गाना बनाए से पहले आदमी मन का सोचही कहिके। अउ ऊपर से टामन साहू ह वही वीडियो में कमेंट करे, जेन ह ये गाना ला खुद गाए हे अउ हीरो खुद हावे। का कमेंट करे देख। जय जोहार संगवारी हो, त लेव हमर नवा पारिवारिक छत्तीसगढ़ी गीत के आनंद लेवव। पारिवारिक छत्तीसगढ़ी गीत के आनंद लेवव अउ मया दुलार बनाए रहो। अउ पसंद आही त लाइक कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार। भाई, एला पारिवारिक छत्तीसगढ़ी गीत बोले से पहले एक बार तो सोच लेते हो। ओकर बाद एकर वीडियो में जो पारिवारिक कमेंट आए हे, ओला देख ले। आप मन तो जले में नमक डाल देव टामन भाई, नाम में मत जाना, अंदर जाकर देखो, माहौल पारिवारिक है। बहुत बढ़िया, आप टीम के मेहनत रंग लाओ। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। त फेर अश्लीलता फैलावत हस जी, यशवंत साहू ला बताहूं, बतात हूं मैं। कैसा लगा मेरा मजाक? देखो यार, अगर ये गाना में ओयो के जगह मार्केट, मॉल या कुछ भी ऐसे नाम रहे रहतिस जे पारिवारिक लग सकत रहिस, त ये गाना एकदम पारिवारिक रहिस। लेकिन भाई ला तो ट्रेंड होना है, भले ही बदनामी होके। अउ रुको, एकर चैनल में एक ठक अउ गाना हावे, जेन गाना के नाम हावे बिच्छी मार दे, पूरा अश्लीलता से भरे पड़े हे यार। भले ये वीडियो मन में अभी उतना ज्यादा व्यू नहीं आत, लेकिन अजय नेताम भाई के वीडियो बनाए के बाद ना ये वीडियो मन में भर भर के व्यू आत हे। त संगवारी हो, आप मन ला का ये सब गाना मन के बारे में खुल के अपन राय देव, कमेंट करो अउ वीडियो ला लाइक कर दो, दोस्त मन के साथ शेयर कर, चैनल ला घलोक सब्सक्राइब कर दो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।